निमन होरमारिन जोहार अरा जय मूल निवासी। इन्ना विश्व मूल निवासी दिवस मना लगनर इसन चैनपुर प्रखंड नू, ईद गुमला जिला ही भितरे बरई। ई चैनपुर प्रखंड नू विश्व मूल निवासी दिवस गही संगे संगे नू सांस्कृतिक कार्यक्रम इसन आयोजन नन्तर की किरकिरी। तो अदिन इन्ना मना लगनर और इसन मुख्य अतिथि रूप नू माननीय ग्लैडसन डुंगडुंग्स बरचका रअदस। अदही संगे संगे नू इसन ओन्टे फादर जेफ्रियानुस आसिन हूँ मीख़कर रअनर गुमला ती। तो उर्मिन ती खास मेहमान गा हिकदस माननीय ग्लैडसन डुंगडुंग्स। आस लगभग लगभग आदिवासिर ही मामला नू का जितना भी भारत ता मूल निवासिर ही का खास करके झारखंड ता मूल निवासी आलर ही पैत नू ईस बहुत बढ़िया जानकारी उइदस। तो आसिन हूँ इसन मेख़तार की किरकिरी। अदही संगे संगे नू इसन आदिवासी एकता मंच चैनपुर प्रखंड इसन आद लगभग इसन बहुत बढ़िया आयोजन नंजकी रई बा। ईद लगभग अक्कुन 3-4 साल ती इसन आयोजन नन्तर कातारआ लगी। और इन्नु संगे संगे नू बहुत बग्गेर इसन जे आदिवासिर ही अगुवर रअनर आर इसन बरचका रअनर इन्ना अलग अलग सामाजिक संगठन ती अलग अलग इसन आर राजनैतिक संगठन नू रअनर। अन्नु हूँ आर आपस नू जे आदिवासी ही सामाजिक मामला नू ईर ओन्टम ओन अड्डम ओक्कनर इजनर। तो आर हूँ इसन इदा बरचका रअनर और नीम एरा लगदर इसन मुन्धर मुन्धर काला लगनर। अरा इसन नीम एरा एंगदर कि इसन जिला परिषद हूँ इसन रई और अदही संगे संगे नू प्रखंड उप प्रमुख गुठियर हूँ रअनर भनिया बग्गे आलर और इसन परघा ती ओन्द्रआ लगनर पहियारिन। और नीम एरा ओंगदर ख़ान की गोट्टा दुनिया नू विश्व मूल निवासी दिवस 9 अगस्त उल्ला मनतारा केरा, लेकिन नम्है भारत नू ओन्टे संस्था बओत आ संस्था गने जुड़का आलर ई विश्व मूल निवासी दिवस नन ईसाई मिशनरी आलर ही षड्यंत्र बअनर की तेंगनर। और एन्नेम तेंगालियर पहले झारखंड जे कि अलग राज घोषित मना बेद्दलिया या मांग मना लगिया ख़ने अदिन हूँ ईर बाचकर हचर कि ईद ईसाई मिशनरी आलर ही ओन्टे षड्यंत्र हिके। और एका बारी झारखंड बंचा अदी ख़ोख़ा हूँ आ जे विरोध ननू आलर एका ओर तरकी मिशनरी आलर ही षड्यंत्र हिके बअनर आर उर्मी ती बग्गे इसन झारखंड नू राजी नंजर। तो इन्ना माननीय ग्लैडसन डुंगडुंग्स आस इन्ना बरचस और हुरमिन ती खास कत्था हिके कि इसन इन्ना स्वर्गीय शिबू सोरेन्स आस गही श्रद्धांजलि हूँ छोटे बड़ा कार्यक्रम आद हूँ रई। तो अदिन हूँ इसन उइतर की किरकिरी। तो नीम इसन एरा कुन एन निमन कट्टी बड़े दोन ओन झलक कि एकासे इसन मना लगिया अदिन। अरा एन निमन हूँ पहले हूँ एदाचका रहचकन केरा साल ता हूँ एकासे झलक मंजकी चिआ अदिन। और अबकिर हूँ एन बरचका रअदन इसन और एन एदोन। तो इसन बहुत बग्गे इसन समाचार पत्रकार गुट्ठी बरचका रअनर। पहें एन एरा लगदन कि अबड़ार इन्नु बहुत बग्गे दिलचस्पी गा मल्ला। एन्देर कि आदिवासिर ही जे मामला मनी मला SC, ST, OBC ही अन्नु जे कि ये जे मेन जे मीडिया गुट्ठी मनी मला अबड़ा उतना रुचि मल इदी बा इबड़र ही मामला नू। तो इसन अक्कुन आदिवासी एकता मंच ही अगुवाई नू इसन इन्ना विश्व मूल निवासी दिवस गही याद नना लगनर। तो होरमर इसन इदा बरचका रअनर और एकासे एकासे अक्कुन मनो अदिन नीम कट्टी बड़ा मुन्धारे एरके। अक्कुन चैनपुर प्रखंड ता जिला परिषद होरमारिन स्वागत ननो। तालियों के साथ हम अपने मुख्य अतिथि, विशिष्ट अतिथि एवं अन्य अतिथिगणों का हम हार्दिक हार्दिक स्वागत करें। मुख्यगण और अन्य जितने भी गांव के जो मुख्यगण हैं या विशिष्ट गण हैं, आप सभी मंच पर आकर अपना स्थान ग्रहण कर लेंगे। का यह भारत का आदिवासी है। युगों युगों आदिवासी समाज प्रकृति की रक्षा करता आया है। जैसे देश की रक्षा के लिए सेना का होना जरूरी है, उसी प्रकार प्रकृति की रक्षा करने के लिए चैनपुर प्रखंड ता जिला परिषद होरमारिन स्वागत नना लगी। 100 मिलन समारोह के इस दिन, इस शुभ अवसर पर हमारे मुख्य अतिथि प्रोफेसर ग्लैडसन डुंगडुंग, मैं उनका हार्दिक स्वागत और अभिनंदन करती हूँ। हमारे विशिष्ट अतिथि, हमारे विकर जनरल फादर जिफ्रियानुस को मैं भी इस मंच पर स्वागत करती हूँ। उनके साथ उपस्थित हमारे जितने भी जनप्रतिनिधिगण हैं, उन सभी का मैं हार्दिक स्वागत, अभिनंदन करती हूँ। हमारे मंचासीन, हमारे फादर डीन जिब्रियानुस, उनका भी मैं अभिनंदन करती हूँ। हमारे टोंगो पल्ली, टोंगो कॉन्वेंट की सुपीरियर सिस्टर का भी मैं स्वागत और अभिनंदन करती हूँ। उपस्थित हमारे आदिवासी एकता मंच के सचिव अल्बर्ट जी, उपाध्यक्ष उप प्रमुख प्रमोद जी, हमारे मार्गदर्शक अनूप जी, उपस्थित हमारे सभी पंचायत के मुखियागण, समिति, उपस्थित हमारे विभिन्न गांवों से आए हुए हमारे ग्राम प्रधान, पंच, प्रचारक, विभिन्न गांवों से आए हुए हमारे कोड़ा डांस, आप सभी का मैं यहाँ हार्दिक, हार्दिक अभिनंदन करती हूँ। साथ ही हमारे मीडिया कर्मी जो उपस्थित हैं, उनका भी मैं स्वागत करती हूँ। और आज के दिन को सुंदर और सफल बनाने के लिए आप सभी उपस्थित हैं, आप सभी का मैं सादर स्वागत करती हूँ। इतनी शब्दों के साथ आगे के लिए मैं माइक सौंपती हूँ। स्वागत के लिए जिला परिषद मैम को बहुत बहुत धन्यवाद देते हैं और एक बार जोरदार तालियां बजाते हैं उनके लिए। कार्यक्रम को आगे बढ़ाते हुए मैं हमारी ग्रुप की सभी महिलाएं जो कि हमारे मुख्य अतिथियों के स्वागतार्थ बैज पहनाने के लिए उपस्थित हैं, मैं उनसे आग्रह करती हूँ कि आज के हमारे अतिथियों का स्वागत बैज पहनाकर करेंगे। अक्कुन इसन गेच्छा ती बरचका पहियारिन, खास करके जे कोहाँ कोहाँ पहियार रअनर, अबड़ार गे गमछा चिअदर कादर और बैज और टीका लगाबअनर की आरिन मानिम स्वागत नना लगनर। हमारे पास 24 टोलियों ने अपना नामांकन करा चुका है और अगर यदि कोई गांव या कोई टोली अभी भी छूट गया है तो वो आकर के अपना नामांकन करा लेंगे। और जैसा कि मैंने बताया, हमारे पास 24 नृत्य मंडली उपस्थित हैं। चूंकि संख्या बहुत ज्यादा है, तो हम इस तरह से व्यवस्था करें कि आप सभी को यहाँ पे नृत्य करने का अवसर दिया जा सके। कुर्सियां खाली पड़ी हुई हैं। हम आदिवासी हैं जो धूल से, मिट्टी से, धूप से और जंगल जमीन से जुड़े हुए हैं। आज चूंकि हमारे लिए बहुत बड़ा दिन है, तो आप सभी से आग्रह है कि आप थोड़ा सा सहन करते हुए छाता लेकर के आप कुर्सियों की शोभा बढ़ाएं। साथ ही हम, चूंकि आज हमारे आदिवासियों समाज के लिए बहुत बड़ा दिन है, हमारे मुख्य अतिथि, आप जोरदार तालियां बजाते रहें। मैं पलादियुस टोप्पो से पुनः आग्रह करूंगी कि आप हमारे डीन फादर जिब्रियानुस को अंगवस्त्र देकर उन्हें सम्मानित करें। हमारे बीच बहुत दूर से, अर्थात संथाल परगना से हमारी अतिथि पधारी हैं बिरुली मैम। मैं उनको अंगवस्त्र देने के लिए मिस्टर प्रमोद खलखो को आमंत्रित करती हूँ। और मंच पर हमारे अतिथिगण उपस्थित हैं, उन्हें भी सम्मानित किया जाएगा अंगवस्त्र देकर। उसके लिए मैं हमारी मुख्य शोभा देवी को आमंत्रित करते हैं। हमारे सम्मान कार्यक्रम चलते रहेंगे। मैं कार्यक्रम को देर न करते हुए, आगे बढ़ाते हुए, मैं बेंदोरा पंचायत के मुखिया श्री सुशील दीपक मिंज को मंच पर आमंत्रित करती हूँ। दिवंगत महामहिम शिबू सोरेन के परिचय के लिए। आमंत्रित करती हूँ। अक्कुन माननीय शिबू सोरेनस गही श्रद्धांजलि चिओर। शिबू सोरेनस ओन्टे मानिम आदिवासी अगुवा रहचस और एकासे तंग्है जिंदगी नू नलख नंजस आसिन द ओर्मर की मक्कुन आसी जियन मंजका ख़ोख़ा आसिन श्रद्धांजलि चिआ लगनर। हो चुका है। हमारे मुख्य अतिथि गलेनसन टुडू जी दीप प्रज्वलन कर चुके हैं। उनके बाद में विशिष्ट अतिथि फादर विपिन जी, वो भी दीप प्रज्वलन कर चुके हैं और उसके बाद हमारे चैनपुर पारिश के फादर डीन दीप प्रज्वलित कर रहे हैं। इसके बाद में मैं बिरुबी को मैं आमंत्रित करता हूँ दीप प्रज्वलित के लिए। दीप प्रज्वलन के तुरंत बाद हम स्वर्गीय महामहिम शिबू सोरेन की तस्वीर पर पुष्पांजलि अर्पित करेंगे। आप सभी अतिथियों से आग्रह है कि आप एक-एक करके पुष्पांजलि अर्पित करें। साथ ही साथ जितने भी सिस्टर्स यहाँ उपस्थित हैं, आप सभी से भी मैं आग्रह करूंगी कि आप सभी आकर श्रद्धांजलि अर्पित करें। इसी के साथ साथ हमारे जितने भी गांव के ग्राम प्रधान जो आए हुए हैं, कृपया उनसे भी आग्रह है कि आप भी मंच के पर आकर श्रद्धांजलि अर्पित करेंगे। और हमारे प्रखंड के जितने भी प्रतिनिधि भाई बहन, दादा दीदी लोग जो हैं, वो भी आएंगे। किसी भी गांव के ग्राम प्रधान जी अगर आए हुए हैं तो कृपया आप मंच के पास चले आएं, और अगर ग्राम प्रधान जी नहीं आए हैं तो गांव के कोई अगुवा जो विशेष रूप से जो गांव का अगुवाई करते हैं, वो भी आ सकते हैं। श्रद्धांजलि अर्पित करने के तुरंत बाद संत जेवियर स्कूल चैनपुर के छात्रों से आग्रह है कि वे पाइका नाच लेकर के मंच के सामने उपस्थित हों। उसके बाद तैयार रहेंगे चितरपुर सदान, फुलवार टोली और सिमला बरटोली। संत जेवियर स्कूल के पाइका नाच के बाद तैयार रहेंगे चितरपुर सदान, फुलवार टोली और सिमला बरटोली। आप अपनी टोलियों के साथ मैदान में उपस्थित हों। श्रद्धांजलि।